प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत ते बंगलादेश गी जोड़ने आह्ले मैत्री सेतु पुला दा कीता उद्घाटन। सरकार ने शानदार प्रदर्शन करने आह्ली कुड़ियें लेई सुपर 75 बजीफा स्कीम दी कीती घोशणा। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लैंगिक संतुलन आह्ले वातावरण गी तैयार करने दा कीता आह्वान, जित्थै महिला अपनी मर्जी दा व्यवसाय। भारत ने कोविड-19 टीकाकरण च हासल कीती सराहनेयोग उपलब्धि। पिच्छे 24 घैंटे दौरान 20 लक्ख कोला मते लाए गे कोविड-19 रोकथाम आह्ले टीके। ते जेईई मेन्स दे इम्तिहानें दे नतीजे घोशित, छे मेदवारें हासल कीते पूरे 100 फीसदी नंबर। शिक्षा मंत्री होरें सफल होए दे मेदवारें गी दित्ती मुबारकबाद। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। मैं राजन बड़ेयाल ते पेश न इस बेले दियां खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बंगलादेश दी प्रधानमंत्री शेख हसीना हुंदे कन्नै वीडियो कांफ्रेंसिंग राहें भारत ते बंगलादेश बश्कार मैत्री सेतु दा उद्घाटन कीता ऐ। मैत्री सेतु नां दे एह् पुल फेनी दरेआ उप्पर बनाया गेआ ऐ, जेह्ड़ा भारती क्षेत्र त्रिपुरा ते बंगलादेश दी सरहदें बश्कार मजूद ऐ। इस मौके उप्पर बोलदे होई श्री मोदी होरें आखेआ जे मैत्री सेतु छड़े बांस दे बनाए दे बक्ख-बक्ख उत्पादें दी पैदावार गी गै बढ़ावा नेईं देग, सगुआं अगरतला च अनानास ते अगरबत्ती दे कारोबार गी बी विस्तार गी हासल करोआग। श्री मोदी होरें आखेआ जे बंगलादेश दी उंदी यात्रा दौरान उत्थूं दी प्रधानमंत्री शेख हसीना ते उंदे दौनें जने रलियै त्रिपुरा गी सिद्दे बंगलादेश कन्नै जोड़ने आह्ले पुला दा नींह पत्थर रक्खेआ ऐ। उत्तर पूर्वी भारत और बांग्लादेश के बीच एक प्रकार से ट्रेड कॉरिडोर के रूप में विकसित किया जा रहा है। सबरूम और रामगढ़ के बीच सेतु से हमारी मैत्री भी मजबूत हुई है और भारत बांग्लादेश की समृद्धि का कनेक्शन भी जुड़ गया है। बीते कुछ वर्षों में भारत बांग्लादेश के बीच लैंड, रेल और वाटर कनेक्टिविटी के लिए जो समझौते जमीन पर उतरे हैं, इस सेतु से वो और मजबूत हुए हैं। इससे त्रिपुरा के साथ-साथ दक्षिणी असम, मिजोरम, मणिपुर की बांग्लादेश और साउथ ईस्ट एशिया के दूसरे देशों से कनेक्टिविटी सशक्त होगी। भारत में ही नहीं, बांग्लादेश में भी इस सेतु से कनेक्टिविटी बेहतर होगी और इकोनॉमिक अपॉर्चुनिटीज बढ़ेगी। This bridge will be a trading lifeline for the northeast of India. As you all know, Bangladesh has already allowed the use of Chattogram and Mongla ports for the movement of goods to and from India. Now, with the opening of the Feni Bridge, movement of goods between West Bengal and the landlocked Indian northeastern states can take place through Bangladesh. पुला दे निर्माण दा कम्म National Highways and Infrastructure Development Corporation दी तरफा दा 133 करोड़ रपेऽ दी लागता कन्नै कीता गेआ। 1.9 किलोमीटर एह् पुल भारत दे सबरूम इलाके गी बंगलादेश च रामगढ़ कन्नै जोड़दा ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने गरीब परिवारें दी होनहार कुड़ियें दी शिक्षा गी प्रोत्साहन देने आस्तै सुपर 75 बजीफा स्कीम शुरू करने दी घोशणा कीती ऐ। इस स्कीम गी आजादी दा अमृत महोत्सव इंडिया @75 मनाने दे सरबंधै च शुरू कीता गेआ ऐ। तेजस्विनी नांऽ दी इक होर स्कीम मिशन यूथ बी शुरू कीती गेई ऐ, जेह्दे तैह्त 18 ब'रें थमां 35 ब'रें दी बरेसू दी कुड़ियें गी अपना कम्म रोजगार शुरू करने लेई 5 लक्ख रपेऽ दित्ते जाङन। एह्दे कन्नै जम्मू कश्मीर दी महिलाएं गी शिक्षा ते उद्योगी खेतर च सशक्त बनाने च सुविधा होग। I salute the courage and determination of every woman of Jammu and Kashmir. Today is an opportunity to come together and celebrate women's contributions in different fields. I would like to say that you all have made significant contribution to the welfare of society. You have made Jammu Kashmir and the country very proud over the years. उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च लैंगिक समानता लेई वातावरण तैयार करने दा आह्वान कीता ऐ, जेह्दे तैह्त महिलां अपनी मर्जी दा कोई बी कम्म धंधा जां व्यवसाय चुनी सकदियां न। उपराज्यपाल होरें कल जनरल जोरावर सिंह सभागार च अंतर्राष्ट्रीय महिला दिवस दे उप्पर लग्गे दे समारोह च बोलदे होई एह् गल्ल आखी जे महिलाएं गी बराबर मौके उपलब्ध करवाइयै महिलां अपनी योग्यता ते तजर्बे कन्नै जम्मू कश्मीर दी अर्थव्यवस्था गी सग्गोसार करी सकदियां न। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च महिलाएं गी सरकार आसेआ चलाई जा करदी स्कीमें कन्नै सशक्त कीता जा करदा ऐ ते नतीजे लब्भना बी शुरू होई गेदे न। उपराज्यपाल होरें आखेआ जे बक्ख-बक्ख सरकारी विभागें ते एजेंसियें आसेआ महिलाएं दे सशक्तिकरण आसेआ कीती जा करदी कोशशें कन्नै केईं तब्दीलियां होआ 'रदियां न। He joins us online. We welcome you, sir. We welcome you wholeheartedly. Ladies and gentlemen, I salute the courage and She has a post. Nusrat Aslam. Again, from the field of art and literature. Jammu Kashmir सरकार ने कल जिला विकास काउंसल दे अध्यक्षें दे दर्जे गी प्रशासनिक सैक्रेटरियें ते पुलिस दे इंस्पैक्टर जनरल दे बराबर करदे होई पराने तरीकाकार च तरमीम कीती ऐ। डीडीसी दे उपाध्यक्ष गी रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें गी यूनिवर्सिटियें दे वाइस चांसलरें दे बराबर दर्जा दित्ता जाग। सरकार ने अध्यक्षें, उपाध्यक्षें ते काउंसल दे मैंबरें गी दित्ती जाने आह्ली तनखाहें च बी खीरी रूप देई दित्ता ऐ। अध्यक्ष गी हर म्हीने 35,000 रपेऽ, उपाध्यक्ष गी 25,000 ते हर इक मैंबर गी 15,000 रपेऽ दित्ते जाङन। जिला विकास काउंसलें दे नमें चुने गेदे चेयरपर्सन ते सदस्यें मंग कीती ऐ जे काउंसल दे चेयरमैन दे दर्जे गी परतियै तय करियै उसी त्र'ऊं सतह आह्ले पंचायती राज सरिस्ते च कैबिनेट मंत्री दे बराबर दा दर्जा दित्ता जा। उनें इल्जाम लाया जे ग्रामीण विकास ते पंचायती राज मैह्कमे दे अधिकारियें जिला विकास काउंसल दे चेयरपर्सन ते वाइस चेयरपर्सन गी विधायक दे बी दर्जे कोला हेठ डिवीजनल कमिशनर ते आईजीपी दे बराबर रक्खेआ ऐ, जिसलै के सदस्यें गी जिला मजिस्ट्रेट दा दर्जा दित्ता गेआ ऐ। हमारा जो चेयरमैन है, जितने 20 चेयरमैन हैं, 20 चेयरमैन को कैबिनेट मंत्री का दर्जा दें, जो 20 हमारे वाइस चेयरमैन हैं, उनको एमओएस का दर्जा दें, और जो हमारे काउंसलर हैं, ऑनरेबल काउंसलर्स हैं, उनको कम से कम चीफ सेक्रेटरी से ऊपर का, एमएलए के बराबर का दर्जा दें। इक महत्वपूर्ण उपलब्धि तैह्त भारत ने कोविड-19 रोकथाम टीके लाने दी जेह्ड़ी मुहिम इस ब'रे 16 जनवरी थमां शुरू कीती ही, ओह्दे तैह्त हुनै तोड़ी 2,30,08,733 लाभार्थियें गी एह् टीके लाए जाई चुके न। तां केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बी तकरीबन 3,65,000 लाभार्थियें गी हुनै तोड़ी एह् टीके लाए जाई चुके न। इस्सै दौरान माहिरें आखेआ ऐ जे लोकें गी इस टीके बारै अफवाहें उप्पर यकीन नेईं करना लोड़चदा ते नां गै इस बारै कोई झक्कना लोड़चदा, कीजे कोविड-19 महामारी खलाफ एह् टीका गै इक बड्डा हथेआर ऐ। जम्मू कश्मीर प्रदेश च कल कोरोना वायरस दे 70 नमें मामले सामनै आए न। इंदे च जम्मू प्रांता थमां 11 ते कश्मीर प्रांता थमां आए दे 59 मामले शामिल न। इनेंगी रलाइयै प्रदेश च इस वायरस कन्नै प्रभावित मरीजें दी कुल गिनतरी 1,27,114 होई गेई ऐ। इंदे चा 871 एक्टिव पाजिटिव मामले न ते 1,24,280 ठीक होई चुके दे न। इस बमारी कारण कल इक मरीज दी मौत होई जाने कन्नै कल्लै तोड़ी 1963 मरीजें दी मौत होई चुकी दी ऐ। इस्सै दौरान मुल्खै च कोविड-19 मरीजें दे ठीक होने दी शरह 96.93 फीसदी तोड़ी जाई पुज्जी ऐ। मुल्खै च हुनै तोड़ी कोविड-19 दे 1,08,99,394 मरीज ठीक होई चुके न। पिछले 24 घैंटें च इस बमारी कारण 77 मरीजें दी मौत होई जाने करी हुनै तोड़ी मुल्खै च कोरोना वायरस कारण मरने आह्ले मरीजें दी कुल गिनतरी 1,57,930 तोड़ी जाई पुज्जी ऐ। इस मौके मुल्खै च कोविड-19 कारण मरने आह्ले मरीजें दी शरह 1.40 फीसदी ऐ, जेह्ड़ी दुनिया च सभनें कोला घट्ट ऐ। रामबन जिले च हुनै तोड़ी 83 फीसद दर्जशुदा लोकें कोविड-19 दा टीका लोआई लैता ऐ। रामबन दे मुक्ख मैडिकल अधिकारी डाक्टर फरीद अहमद भट्ट हुंदे मुजब इस कम्मा लेई बनाए गेदे 24 केंद्रें च दर्जशुदा 6758 लोकें चा 5799 लाभकारियें गी टीका लाया जाई चुकेआ ऐ। ये हमने वैक्सीनेशन स्टार्ट की, उसके बाद जो है फ्रंट लाइन वर्कर्स से हमारी कोई 83 परसेंट जो है फ्रंट लाइन वर्कर्स की हमारी कवरेज हुई, वो स्टेट में नंबर 1 है। तो उसके अलावा जो हेल्थ केयर वर्कर्स का, उसका भी हमारे को 57 परसेंट है, वो अच्छा हमारा उसमें कवरेज हुआ। तो उसके बाद जो हमारी ये थर्ड फेज जो इसमें स्टार्ट हुई है, जिसमें हम ये जो लोग हैं एबव 60 ईयर्स, 60 ईयर्स से एबव जो है उनको हम कवर कर रहे हैं। पुंछ जिला प्रशासन ने जिले च कोविड-19 टैस्टिंग गी तेज करी दित्ता ऐ। जिले दे डिप्टी कमिशनर हुंदी हिदायतें उप्पर पूरे जिले च सेहत मैह्कमे आसेआ रोजाना एह् टैस्ट कीते जा करदे न। इस्सै चाल्ली महामारी उप्पर काबू पाने लेई ठोस सरिस्ते तैह्त सैंपल हासल कीते जा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली च श्रीमद् भागवत गीता दे 11 अंक ते श्लोक उप्पर 21 विद्वानें दी कमेंट्री जारी करङन। मूल ग्रंथ दा नांऽ श्रीमद् भागवत गीता Rare Multiple Sanskrit Commentaries in Original Calligraphy ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते कांग्रेस दे बुजुर्ग नेता हिंदू मिथक दे विद्वान ते धर्मार्थ ट्रस्ट दे चेयरमैन ट्रस्टी डाक्टर करण सिंह होर बी इस समारोह च शामिल होङन। जम्मू स्थित धर्मार्थ ट्रस्ट दी तरफा दा एह्दे मूल ग्रंथ दा प्रकाशन कीता गेआ ऐ, जेह्दे च भारत दी मिसाली हस्तलिखित कला शामिल ऐ। जेईई मेन्स इम्तिहानें दे नतीजे दी घोशणा करी दित्ती गेई ऐ। राश्ट्री टैस्टिंग एजेंसी मताबक छे मेदवारें इ'नें इम्तिहानें च 100 फीसदी नंबर हासल कीते न। एजेंसी दी तरफा दा एह् इम्तिहान पिछले म्हीने लैते गे हे ते एह्दे लेई तकरीबन 6.5 लक्ख मेदवारें अपने नांऽ दर्ज करवाए हे। एह् इम्तिहान पैह्ली बारी 13 भाशाएं च लैते गे। इस ब'रे थमां एह् इम्तिहान इक ब'रे च चार बारी लैते जाङन, तां जे विद्यार्थियें गी अपने नंबर बधाने दी स्हूलत हासल होई सकै। इस्सै दौरान केंद्रीय शिक्षा मंत्री रमेश पोखरियाल निशंक होरें इ'नें इम्तिहानें च सफल होए दे मेदवारें गी मबारकबाद दित्ती ऐ। भाजपा दे सीनियर नेता ते साबका उपमुख्यमंत्री कविंदर गुप्ता होर पाकिस्तान ते पंजाब सूबे च हिंदू परिवारें दे पंजे लोकें दे मारे जाने दी निंदेआ कीती ऐ। जम्मू च जारी अपने इक बयाना च श्री गुप्ता होरें आखेआ जे एह्दे कन्नै पाकिस्तान दा असली चेहरा इक बारी फ्ही सामने आई गेआ ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे एह् मंदे भागें आह्ली गल्ल ऐ जे पाकिस्तान, जेह्ड़ा भारत गी उपदेश देने दा कोई बी मौका नेईं हत्था जान दिंदा, ओह् अंदरो-अंदरी अपनी गै धरती उप्पर इस चाल्ली दी गैर मनुक्खी कार्रवाइयें दा समर्थन करा करदा ऐ। भारती रेलवे ने रेल यात्रा कन्नै जुड़े दे सभनें मामलें दी जानकारी दे मदाद लेई अपनी सभनें हैल्पलाइन्स गी किट्ठा करियै इक हैल्पलाइन बनाई दित्ती ऐ। रेल मदाद नांऽ दी एह् हैल्पलाइन दा नंबर ऐ 139 ते एह् हून बाकी सभनें हैल्पलाइन दी थाह्र लेई लैग। एह्दे कन्नै मुसाफिरें गी बाकी दे नंबर चेता रक्खने दी कोई बी लोड़ नेईं होग। इस हैल्पलाइन गी मुल्खा दी 12 भाशाएं च उपलब्ध रक्खेआ जाग ते मुसाफिर अपनी इच्छा मताबक कंप्यूटरीकृत जवाब देने आह्ली हैल्पलाइन जां फ्ही सिद्धे काल सेंटर कन्नै जोड़ने आह्ली हैल्पलाइन दा लाह् लेई सकदे न। इस नंबर उप्पर काल करने ताईं स्मार्टफोन दी कोई बी लोड़ नेईं ऐ। वित्त मंत्रालय दे खर्चाजात सरबंधी मैह्कमे ने जीएसटी च आई दी कमी दे मद्देनजर मुआवजे दे तौरा उप्पर राज्यें गी 2104 करोड़ रपेऽ दी 19मीं हफ्तावार किस्त जारी कीती ऐ। हुनै तोड़ी केंद्र आसेआ विधान सभाएं आह्ली रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें गी 96 फीसद मुआवजा जारी करी दित्ता ऐ। एह्दे चा 97,243.03 करोड़ रपेआ रियासतें गी ते 8,861.97 करोड़ रपेआ केंद्र शासित प्रदेशें गी दित्ता गेआ ऐ। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी दे अल्पसंख्यक इकाई आसेआ अज्ज भगवती नगर चौक कोल चौथे पुला उप्पर विरोध प्रदर्शन कीता गेआ। एह् प्रदर्शन पेट्रोलियम पदार्थें दी लगातार बाद्धा करदी कीमतें खिलाफ कीता गेआ ते एह्दा आयोजन अल्पसंख्यक इकाई दे चेयरपर्सन ते चेयरमैन गुरदर्शन सिंह हुंदी तरफा दा कीता गेआ। प्रदर्शनकारियें दी अगुवाई करदे होई सीनियर कांग्रेस नेता ते पार्टी दे प्रदेश उपप्रधान रमन भल्ला होरें इल्जाम लाया जे मोदी सरकार महिलाएं, दरम्याना तबके दे लोकें ते आम लोकें उप्पर इन्ना मता बोझ पा करदी ऐ जिसी बर्दाश्त करने दी ताकत उंदे च नेईं ऐ। उ'नें दावा कीता जे खाने-पीने आह्ली चीजें समेत सब्भै जरूरी चीजां मैंह्गियां होआ करदियां न, जिस कारण आम आदमी पर माड़ा असर पवा करदा ऐ। खबरें दा एह् बुलेटिन तुस साढ़े यूट्यूब चैनल https://www.youtube.com/DDNewsJammu उप्पर बी दिक्खी सकदे ओ। ते अखीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत ते बंगलादेश गी जोड़ने आह्ले मैत्री सेतु पुलै दा कीता उद्घाटन। सरकार ने शानदार प्रदर्शन करने आह्ली कुड़ियें लेई सुपर 75 वजीफा स्कीम दी कीती घोशणा। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लैंगिक संतुलन आह्ले वातावरण गी त्यार करने दा कीता आह्वान, जित्थै महिला चुनी सकङन अपनी मर्जी दा व्यवसाय। भारत ने कोविड-19 टीकाकरण च हासल कीती सराहनेयोग उपलब्धि। पिछले 24 घैंटें दौरान 20 लक्ख कोला मते लोकें गी लाए गे लाभार्थी कोविड-19 रोकथाम आह्ले टीके। ते जेईई मेन्स दे इम्तिहानै दे नतीजे घोशित, छे मेदवारें हासल कीते पूरे 100 फीसदी नंबर। शिक्षा मंत्री होरें सफल होए दे मेदवारें गी दित्ती मुबारकबाद। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।